अस्सलाम वालेकुम। क्या हाल है मैं यूट्यूब फैमिली ठीक हो। उम्मीद है कि सारे ठीक हो सन। ते अल्हम्दुलिल्लाह मैं भी ठीक ठाक ही हूँ। ते इत्थै तुस में तकने पे कोई मैं चावल खानी पे चावल ते दूध। चावल और दूध खाओ तो इतना मज़ा आशना मिगी बहुत ज़्यादा चंगे लगने। ते मैं तो लाजमी जदों भी असा उबले चावल पकाने ते मैं दूध पाई तो लाजमी खानी हूँ। ते इत्थै हमारी भैन बनानी पी सी गोभी ने पकौड़े। क्या बनानी पी है? गोभी वाले पकौड़े, बंद गोभी ने पकौड़े बनानी है। मौसम अच्छा सा मैं हाँ पकौड़े बनाई कि ना वो दसे बेसन बेसन तैयार किया ते पकौड़े बनानी पी ते मैं रोटी पकानी हूँ। ओह् पकौड़े बनानी पी सी ते मैं रोटी पकाई कि ना ते मैं फ्रिजा चों आटा कड्ढने से गई हाँ ते आटा कड्ढी जंदा। इसकी उस दूए चूल्हे पर शिफ्ट कर। मैं इत्थै रोटी पकाई कि ना होई गई कड्ढना कटसाना ठहरना ना ऐ तक से बनते सही ज़बरदस्त लगने। चल काटना हूँ। वाह कितने मज़े नहीं लगने पे चेक किता है। तो मैं आटा कड्ढी जंदा ते पेड़े बनाए। मैं 6 रोटियां पकानियां सी ते मैं चलो नाल ओह् खलती भी ओह् पकौड़े बनानी पे ते मैं रोटी पकाई कि ना ते दोए कम्म करनी होवां किचन च खलती होवां ते गल्लां शल्लां पांदियां रैह्नियां ते फिर पता ही चलना कम्म बी होई गछना ते गल्लां बी पांदियां रैह्नियां ते फिर असां बाजार गछना सा। मैं पार्लर च गेई सी प्लैकिंग करवाने आस्तै कि असां शादी है इक माड़ी कज़न दी ते इस मारे फिर मैं बाजार गई सी नाल अम्मी गए से ते मैं पार्लर च गेई हाँ ते ओह् जुत्तियां उन्नै घिनियां से घर लाने आस्तै ते उन्नै जुत्तियां घिनियां मिगी याद ही नहीं रही सी मैं घर च दस्सां ते इत्थै मैं चीज़ां घिनियां सी। इक क्रीम घिंदी सी तिब्बत ते 2 किस्म दियां ब्लीच घिंदियां सी। पैरां पर ब्लीच यूज करने वालियां एह् निक्कियां स्हेई होंदियां बस खोलो ते इस्तेमाल करो फिर एह् ज़ाया बी निं होंदियां ते एह् बहुत स्हेई होंदियां ते मैं ब्लैसो निं घिंदी सी और जोलन निं एह् दोए में कंपनियां स्हेई ऐ ते एह् में घिन्नी होन्नी आं लाजमी ते फिर मैं ब्लीच करी घिन्नी होन्नी आं ते नाल अच्छियां फिर असां छल्लियां आंदियां सी। छल्लियां ते मिगी बहुत ज़्यादा चंगियां लगदियां कुछ होर लब्भै जां ना लब्भै छल्लियां लाजमी मैं खानी रैह्नी आं। असां सुबह ने टाइम बाजार गए सी तकरीबन 10:30 बजे नाल ते फिर जेह्ड़ियां चीज़ां घिनियां सी बस चीज़ां घिनियां ते वापस आ रहे सी ते एह् शामी ने टाइम सा ते अज्ज मैं ध्याड़ी की रोटी नहीं खाधी सी ते मैं चलो चिप्स बनां ते नाल बिस्कट से ते चाह् बनाई सी ते चाह् शाह् पीती ते एह् 2 दिनां ने क्लिप ते थोह्ड़े बस रिकार्ड कीते सी ते मैं थोह्ड़े तुसां नाल शेयर करी सटां। ते राती असां ने जातका फ्रूट आंदा सा ते सेब आंदे इसने ते अलबहारे आंदे इसने फिर अम्ब आंदे इसने इ'यां कि मैं धोई धाई ते फ्रिजा लाई सटेआ सा। अज्जकल ठंडियां चीज़ां खाने दा दिल करना ते बस फ्रिजा लगियां होनियां स्हेई ठंडियां मज़ा देनियां ते अज्जकल जेह्ड़ा फ्रूट ऐ ओह् बहुत ज़्यादा मज़े न आया वा स्हेई अच्छे लाया वा। अम्ब ते बहुत ज़्यादा अच्छे वे ओह् ज़बरदस्त आए वे मिगी ते बहुत ज़्यादा चंगे लगने ते सेब बी अच्छे आह्ले आए वे इस तरह डाढ़े सेब होने और मज़े ने लगने। जेह्ड़े भुल्ले सेब होने ओह् ते मिगी चंगे निं लगने ओह् ते मैं खानी निं होनी ते नाल इ'यां आंदा सा मुर्गा आंदा असें रोस्ट ते मुर्गा रोस्ट इस मारे आंदा असें कि असें घर जदूं सब्ज़ी पकनी ना दिन ने टाइम अदूं राती असें जेह्ड़े लड़के न ओह् नहीं खाने ते इस बार ओह् अपने आस्तै मुर्गा घिनी या फिर मच्छी घिनी या सीखो इस तरह नहीं कोई ना कोई चीज़ घिनी ओह् राती खाई किन्ने ते इत्थै फिर असें सारेआं फिर मुर्गा खाद्धा सा ते बहुत मज़े ने बनाने साढ़े घरै कोल रोटी खाई रही सी ते फिर मैं दुद्ध इन्ना गर्म करी दित्ता सा सारे असें लड़के पीने होने ते लाजमी ते फिर इस्सै नाल मैं इजाज़त चाह्न्नी आं। अगली वीडियो नाल असां अल्लाह हाफिज़।